सियावर रामचंद्र की जय। पवन सुत हनुमान की जय। गोसाई तुलसीदास महाराज की जय। वीणा पुस्तक धारिणी पुरवहु मन की आस। मम रसना पे आन के मा कीजै सदा निवास। सियावर रामचंद्र की जय। उतरी बिराजो आके मोरे कंठ जिभिया। उतरी बिराजो आके मोरे कंठ जिभिया। हरि गुण गाई लेतेंव महूँ आन सिखिया। उतरी बिराजो आके मोरे कंठ जिभिया। उतरी बिराजो आके मोरे कंठ जिभिया। मुसवा सवारी सोहे सेंदूर कपारे। गुण के गहिर तोरे अगम अपारे। महूँ गोहरावत हँव, सुन ले पुकार। माता पिता सखा अउ विश्वास के मूरतिया। उतरी बिराजो आके मोरे कंठ जिभिया। उतरी बिराजो आके मोरे कंठ जिभिया। की जय। मानस पंडाल में उपस्थित समस्त संतजन और ब्रह्म के समान निर्णायक समिति नीर क्षीर विवेकी और दूर दराज से आए हुए जतका मंडली के सदस्य, आप सबो के चरण कमल में हमर राम किंकर मानस परिवार करमदा के जम्मो संगवारी मन के तरफ ले सादर प्रणाम प्रेषित हे, स्वीकार करहू। और भगवान श्री रामचंद्र जी के अनपैनी गाथा, शंकर भगवान के बिहाव के प्रसंग मिले हमन ला। अउ वइसे रामचरित मानस में चार प्रकार के चार झन के बिहाव होए हे, आप सब जानत हो, है ना? Time is money, my name is घलो मनी, अउ ज्यादा, है ना, अभी समय के भी थोड़ा बंधना, लउहा लउहा के रांधना। चार प्रकार के बिहाव होइस रामचरित मानस म, तेन म दू ठन बिहाव सिद्ध परे हे अउ दू ठन बिहाव सिद्ध नइ परिस। शॉर्टकट में बताना चाहूं मैं, हाँ, भगवान भोलेनाथ शंकर जेकर प्रसंग हमन ला मिले हे, तेकर बिहाव सिद्ध परिस, भगवान राम के बिहाव सिद्ध परिस, नारद जी महाराज के बिहाव सिद्ध नी परिस, न तो सूर्पनखा के बिहाव सिद्ध नी परिस। सियावर रामचंद्र की जय। चारों विवाह चार प्रकार के हे। पहिली नंबर के विवाह जेन हमन ला मिले हे, त लड़का ह लड़की ल नइ देखे, लड़की लड़का ल नइ देखे, लड़का लड़की ल पसंद कर डरे हे, लड़की लड़का ल पसंद कर डरिस। ये पहला नंबर के बिहाव हे भगवान भोलेनाथ शंकर के। सियावर रामचंद्र की जय। दूसरइया नंबर के बिहाव कोन हरे? तो लड़की ह लड़का ल देखिस, लड़का ह लड़की ल देखिस, लड़का लड़की ल पसंद कर डरिस, हैं? अउ लड़का लड़की ल पसंद करिस, त लड़की घलो लड़का ल पसंद कर डरिस। दूसरइया नंबर के बिहाव उहू सिद्ध परिस भगवान भोलेनाथ शंकर के, भगवान श्री रामचंद्र जी के, जेन पुष्पा आइटम के प्रसंग में सुने ल देखे ल मिलथे हमन ला। हैं? तीसरइया नंबर के बिहाव नारद जी महाराज के, लड़का ह लड़की ल देखिस अउ लड़की घलो लड़का ल देखिस, लड़का लड़की ल पसंद करिस, लेकिन लड़की लड़का ल पसंद नइ करिस, तेकर सेती बिहाव नइ होइस। सियावर रामचंद्र की जय। चौथइया नंबर के बिहाव, लड़का ह लड़की ल देखिस अउ लड़की ह लड़का ल देखिस, देखे बर दुनों झन देखे हे, हैं? लड़का ह लड़की ल देखिस, लड़की ह लड़का ल देखिस, लड़की ह लड़का ल पसंद कर डरिस, लेकिन लड़का ह लड़की ल पसंद नइ करिस। सियावर रामचंद्र की जय। सूर्पनखा के प्रसंग के, सियावर रामचंद्र की, है ना? भगवान भोलेनाथ शंकर के बिहाव, अउ जेन आदि देव हे गा शंकर जगत बंद जगदीशा, सुर नर मुनि सब नावत सीसा, ओकर बिहाव ल मनीराम का बताही। सियावर रामचंद्र की जय। आज वीडियो शूटिंग होथे, ये दे वीडियो शूटिंग होथे, त एके झन लइका हो रहय, त ओकर दूसरइया साल के जन्मदिन म वो वीडियो शूटिंग के कैसेट ला चालू कर दिस घर म। ओकर मम्मी पापा मन बतावय वो लइका ला, 2 साल के लइका ला, "बेटा, ये तोर ममा ए, ये तोर मौसी ए, ये तोर दादी ए।" तो लइका जिदिया के अपन ददा ल पूछय, "सब झन के फोटो हे, लेकिन मोर फोटो काबर नइ हे, तेन ल बता।" सियावर रामचंद्र की। त कस गा, वो लइका हा दाई ददा के बिहाव ल का जानही? मैं ये कहना चाहत हूँ, हैं, भगवान भोलेनाथ शंकर कोन हे? यस्यांग च विभाति भूधर सुता देवावगमस्तके, बाले बाल विदुर गले च गर्णम यस्योरसि व्यालराट, सो अयम भूत विभूषण सुरवरा सुराधिपा सर्वदा, सर्व सर्वगतः शिव शशिनिभ श्री शंकरो पातु माम। ए वो हरे, है ना? अइसना के बिहाव में काय बताऊं भैया, वो सब भूत परेत मन सजावट करत हे। कभू कभू सोचथंव गा, एक ठन आदमी ल कोनो ला डड़इया झूपे ल धर लेथे, त आदमी भीर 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 उछलथे, त उहां भूत परेत मन रहिस होही, त गांव काय गति रहिस होही गा? ये बहुत काल्पनिक चीज हे भाई, हैं? बतावय भाई, तुलसीदास जी महाराज व्याख्यान करे हे, जेन समय जब भगवान भोलेनाथ शंकर के बरतिया निकले हे ना, अभी तैयारी चलत हे, लगे सवारन सकल सुर वाहन विविध विमान, होहि सगुन मंगल सुभद अउ करहि अप्सरा गान। ठीक हे, त भूत परेत मन ह कइसना सजाही गा? ओ काय ब्यूटी पार्लर ले, ओ पार्लर थोरे करे रहिस होही, हैं? कुछ नहीं। भगवान भोलेनाथ शंकर के श्रृंगार कोन हरे? तो कान म बिच्छी हे, अंग भर भभूत हे, हैं? माथा म दूज के चंदा हे, सिर म ज्ञान के गंगा हे, ठीक हे? हृदय म विष हे, हैं? गला म विष हे अउ हृदय म राम हे, माने उही ल विश्राम हे। सियावर रामचंद्र की जय। बिल्कुल संक्षिप्त म एक ठन एक अंतरा गीत हे कि उहां की स्थिति कइसना रहिस हे। जुरमिल माई पीला दुल्हा देखे बर चला, जुरमिल माई पीला दुल्हा देखे बर चला, खलक उजर गे गांव खोर गली मोहल्ला। आघू म जेन देखिस तेन पल्ला तान दिस, हैं? जुरमिल माई पीला दुल्हा देखे बर चला, जुरमिल माई पिला दुल्हा देखे बर चला, खलक उजर गे गाँव खोर गली मोहल्ला। आगू जेन देखिन पल्ला, हाय अल्लाह, आगू जेन देखिन भागिन पल्ला। उंखर स्थिति ल बताए तुलसीदास जी महाराज ह, है ना? कतको झन के मुख नइ रहय, कतको झन के अबड़ कन मुख, कखरो अंगरीच नइ रहय, त कखरो हाथ फरक झूलत रहय। कोनो के आँखी नइये, कोनो के पाँखी नइये, कोनो के आँखी नइये, कोनो के पाँखी नइये, कोनो बिन हाथ के, बिन दांत के निमगा हेल्ला। अब सोच के देख, जेकर दांते नइ रहत रिहिस, तेन कइसना दिखत रिहिस। त गा, दांते नइ हे, पठेरा दिखय। सियावर रामचंद्र की जय। हैं? को मुखहीन विपुल मुख काहू, ये रामायण में लिखा है, है ना? कोनो के आँखी नइये, कोनो के पाँखी नइये, कोनो के आँखी नइये, कोनो के पाँखी नइये, कोनो बिन हाथ के, बिन दांत के निमगा हेल्ला। आगू जेन देखिन भागिन पल्ला, हाय अल्लाह, आगू जेन देखिन भागिन पल्ला। जुरमिल माई पिला दुल्हा देखे बर चला, जुरमिल माई पिला दुल्हा देखे बर चला। खलक उजर गे गाँव खोर गली मोहल्ला, आगू जेन देखिन भागिन पल्ला, हाय अल्लाह, आगू जेन देखिन भागिन पल्ला, हाय अल्लाह, आगू जेन देखिन भागिन पल्ला। श्रृंगार के चलत हे, बिल्कुल शाब्दिक अर्थ बताहूं मैं, हाँ। ए सिर म जेन गंगा हे, तेन शीतलता के प्रतीक हे, आप सब जानत हव। ज्ञान रूपी गंगा ल भगवान भोलेनाथ सिर म रखे हे, हैं? राख, तो राख के एके ठन काम हे, राख माने वैराग्य। तेल ह राग हे, राख ह वैराग्य, अभी श्रृंगार करत हे। शिव ही शंभुगन करे श्रृंगारा, जटा मुकुट ही मौर संवारा, अउ कुंडल कंकन पहिरे ब्याला, अउ तन विभूति पटके हरि छाला। एक झन कहा, "राख का ए?" त मैं कहूं, "राख बैराग ए।" है ना? राख ले चुपर के निकल जा, दुनिया कहीं चीज तोर म नइ चटके, अउ चटक भी जही तो राख के संग में झर जाथे। सियावर रामचंद्र की। हव, आदमी के का हे गा? बिल्कुल शाब्दिक अर्थ, आदमी जनम ले तब ले राखेच हे। हैं? लइका जनम ली त गोदी म राख, थोकन बड़े होगे त पलना म राख, थोकन अउ बड़े होगे त स्कूल म राख, जादा पढ़े ल धर ली चाहे स्कूल नइ त हॉस्टल म राख, तबियत खराब होगे त हॉस्पिटल म राख। कभू कभू सियनहिन मन कहिथे, "मैं तरिया ल आवत हंव, मोर आवत ले तैं राख।" कहिथे त नइ कहय। राखे त आय गा, हैं? पढ़ लिख ली, नौकरी चाकरी पागे त बर बिहाव करके राख। बेटा ल माई कुरिया म राख दे, तैं बिनौ धर राख। होथे त नहीं? ठीक हे। आखिरी म बुढ़ापा आगे, चौथेपन, गला घटरत हे, आँखी चंदर लग गे हे, त दही तुलसा ल घोर के राख। जी ह छूट गे, त चेली ल बना के राख। सही धन गलत हे? चेली ल उठा के लेग जा, राम नाम सत हे, खाए पिए मस्त हे। चेली म सुता दे, अउ तरी कोती आगी फूंक दे, जर बुता के राखे राख। सियावर रामचंद्र की जय। ले त बता, अइसना श्रृंगार करत हे। अउ लगभग एक अंतिम भजन के रूप में छोटे से, अब परम आदरणीय हमर गुरुदेव, बहुत साल ले, है ना, केदार यादव, केदार सर के हमर जेन गीत हे, आप सब जानत हो, आँखी म कजरा आंजे, है ना? तो बहुत प्यारा गीत सादर गुरुदेव समर्पित करत हूँ। ओकर बाद फिर जहाँ तक के हमर समय हो जाही, सियावर रामचंद्र की जय। पाखी मंजरा के बांधे, कारी कंबलिया ओढ़े, पाखी मंजरा के बांधे, मुरली पीतांबर कांधे, कारी कंबलिया ओढ़े रे, कमर करधनिया के, कमर करधनिया के झुनझुन मोहे रे, मोरे जिया। पांखी मजरा के बांधे, मुरली पीताम्बर कांधे। पांखी मजरा के बांधे, मुरली पीताम्बर कांधे। कारी कंबलिया ओढ़े रे, कमर पैजनिया के, कमर पैजनिया के झुन झुन मोहे रे मोर जिया। हो, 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 पीरित के पाछू जूठा पतरी उठाए तैं, अलकर मा अरझे अर्जुन मन ला समझाए तैं। पीरित के पाछू जूठा पतरी उठाए तैं, अलकर मा अरझे अर्जुन मन ला समझाए तैं। रथ ला चलाए आगू तैं, फूफू तोर कुंती के, आंसू भर जिंदगी के सब दिन काटे रे मोर जिया। ओ, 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 ओ। कोनो नइ ओ दिन तिर मा दुरपति दुखियारी के, तब आके दौड़त तैं हा बतला बिचारी के। कोनो नइ ओ दिन तिर मा दुरपति बिचारी के, तब दौड़त आके राखे बतला दुखियारी के। उधारी ला फुलवारी के, छुटे बनवारी तैं, करे रखवारी तैं सब दिन सुन के रे मोर जिया। सियावर रामचंद्र की जय। अगर आपको हमारा ये वीडियो पसंद आया हो तो लाइक, कमेंट और सब्सक्राइब ज़रूर कीजिए।